जय सेवालाल, तम देख रहे सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक मार भाई भाई उंदेन, बाई बहिणी उंदेन, गोर समाजेर प्रति एक मनक्या उंदेन एरोका पुनमेर शुभेच्छा, शुभाकांक्षलु। तेलुगुमा एरुवाक पौर्णमी करन केताणी कच। तो ये पौर्णमीर दाड़ जकोण खेत खेतारी काम करेवाळे मनक्या बळदेर पूजा करताणी न हनुमाने कनी करच, पोळी पकवान से करताणी न। तो अब तो ज्यादा मनक्या ये एरोका पुनमेन ज्यादा ई खेर कर रे कोती, पण ना पोळा मेन एडला पोलालु करन केताणी के देखला। जना जकोण ना ज्यादा मनक्या बळदेर पूजा करताणी न गुड़ीर, हनुमानेर गुड़ी कन ले जाताणी न पोळी ओसे करन जरा समोर करच केरवा तो पोळार पोळी करच। तो इधानो आज एरोका पुनम छ, काल भी थोड़ीसी किदे, आज भी थोड़ीसी मनक्या करेवाळ छ। तो हनुस आपणे गोर समाजेमा श्री जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिर भांद मेले छ, एवढी संगारेड्डी काई, एवढी मेदके साम। तो ऐसे दादा भी मरगेरच ज्यादा गुड़ीर पूजा करच। कालेन भी एता कौड़ीपल्ली कनेसी जकोण ना कोता चेरु तांडा, ये तांडेर माई भी जगदंबा याडी सेवालाल महाराजेर गुड़ी भांद मेले, ये गुड़ीर माई कालेन पूजा किदे ते, बोनाल काढताणी ना जरा समोरच अंगरंग वैभवंगा किदे। तो ये वीडियो यूट्यूबेर माई दिटे हुणो। अजी वीडियो छ पण ना नेट बरोबर छेई करके ना, वाईफाई बरोबर आरी कोनती। तर पाणी मा कतको वाईफाई वायर तुड़गी कच, केबल तुड़गी जना जकोण ना आई कोनी जना नेट अपलोड किदो कोनती, वो भी वीडियो आज सांझे लगा अपलोड हे जाच, तम देखणो। तो वो रांग कोत्तागूडेम तांडा चिंतल चेरु, संगारेड्डी जिल्लार माई छ। आपण लकावत रमेश नायक भिया उंदेर तांडो केरवा ता, भिया नोन भंदा मेले जकोण गुड़ी, वत भी गुड़ीर पूजा हेती, वही वीडियो दिटे छो तम सेवेन। वती नांग मामिड़पल्ली तांडा, तुनकी ना गोलागुड़ा तांडा। तो ये भी वीडियो दिटे छो, हनु छो तो गुड़ी तांडेर वीडियो। तो ये एरिया माई आपणे भाई भिया लोग, महाराज लोग आपणेन फोन करन बुलाए जना म जाताणी ना से न्यूज कवर किदो छु। हनुच सवार भी बोमारेड्डी गुड़म तांडा। तमने मालूम हनु जयपाल नायक रिसेंटली एमपी का पोटी किदो तो, तो काई जयपाल नायक, गोपाल नायक भिया उंदेर तांडो केरवा ता। तो तांडेर माई सवार भी होता बोनालेर कार्यक्रम छ, घरे घरे बकरा काटे, आज मिठो पूजा, सवार बकरार पूजा केरवा ता। तो होता सवार पूजा छ केरवा ता, ओत भी बलायच। अब वातावरणम जरा चेंज दिखारी छ, कसेन कत जरा पाणी पड़च काई को करन केताणी ना। तो भगवानेर दयाती काई छ पाणी पड़नु करन केताणी ना से केले रे। थोड़सेक मनक्या जरा पूजा करत जतरा न पड़ो तो ढेर करन केताणी हनु केले रे। वर हाते आच पाणी पड़ेर न पड़ेर। तो देखते रहणो, खेत खेतारी भी दादापु थोड़सेक मनक्या पेर नाकेच। अजी एक एकेरे हम पड़ो कोनती पाणी, ओड़ी पेरे कोनती। तो आपणे साम जरा वेदर तो हनु छ पाणी पड़ेरो, मौसम जरा हनु छ, पण ना ओड़ी दिल्ली साम घणो कतो घणो तावड़ो माररो छ, ओड़ी पाणी तो पड़रो कोनती। ओड़ी हज यात्रा जा मेले जो मनक्या ओड़ी भी घणो कतो घणो पाणी पड़रो, ओ तावड़ो माररो छ, ओड़ी पाणी काई चिपनी, ओड़ी तावड़ो माररो जे ते तावड़ेती ढेरने हजार मनक्या लगा मरण डगर गेच, काले तावड़ेती हज यात्रा माई। तो इदे ये वातावरण सूचना छ। तो देखते रहणो। अजी आज सवार घणो कतो घणो पाणी छ कच ओड़ी आसिफाबाद, आदिलाबाद, मंचिरियाला, वो एरिया मा घणो पाणी छ करन केताणी ना, भारी वर्षाल करन केताणी ना वातावरण सूचना। हनु दूसरे एरिया मा नॉर्मल गा पाणी पड़च करन केताणी केरे छ। देखते रहणो। तो येर साथ साथ वजी काई छ ताजा ताजा खबर देखो तो कालेन आंध्र प्रदेशेरो सीएम अब चंद्रबाबु नायडू छ, इतना जगन मोहन रेड्डी तो चंद्रबाबु नायडू आध्वर्यम माई कालेन असेंबली समावेशाल चाली। तो ये असेंबली माई जकोण ना pro tem speaker काई, स्पीकर काई, उंदुर आध्वर्यम माई जकोण ना कालेन उंदुर येती जको काल प्रमाण स्वीकारम किदे छ घणे मनक्या। तो ये प्रमाण स्वीकारम किदे जकोण ना तमारा टीवी मा काई, यूट्यूब मा काई कती दिटे हुणो, तरा प्रशांतंगा हनुच पवन कल्याण तो ओन उपमुख्यमंत्री दिने छ, हीरो पवन कल्याण जनसेना। तो इतनांग एक दी बीच जीतो कोन जकोण ना, अब डायरेक्ट 21 जीतो छ, 21 जगह एमएलए गा। तो ओन कलेन मात्रम जरा काई करन कतो, काल कतो काल कोनी, उंदाड़ प्रमाण स्वीकारम किदे जना भी ओन उपमुख्यमंत्री करन केताणी मंत्री का किदे छ। तो अब वो त अमरावती डेवलप करच का, आंध्रा डेवलप करच का, काई कतो आंध्र प्रदेश मा से आचो डेवलपमेंट करच करन केताणी केले रे छ, देखते रहणो, काई काई वच अन काई नको। हनुच पीएम किसान करन केताणी 2-2 हजार रुपया अकाउंट घालो छ मोदी सर। अब तमने आयच का, आय कोनती कजे कोन देख लेणो। नहीं आयो तो ई-केवाईसी करन केताणी करा लेणो। ई-केवाईसी करा लीने करन तो डायरेक्ट तमने ना तमारे अकाउंट या पिसा ढिगरे आवच केर वात। येर साथ साथ वजे काई छ करन कतो अब खेत खेतारी पेररेच, रैतु बंधु ये वसे घालच काई करन केतानी केलेरेच। तो रैतु भरोसा ये वसे ई करू करून करून। कालेन भी कॅबिनेट समावेशम चालीती आपण तेलंगाणा मिनिस्टर उंदेर CM उंदेती शेती। जरा कॅबिनेट भी जरा समोरच काई करन कतो अब 2 लाख रुपया लगा ऋणमाफी। तो ये 2 लाख रुपया ऋणमाफी करेवाळो छ। अब केन केन करच, केन केन करेनी, 5 एकरेती कम छ जको मनक्या उंदनच ऋणमाफी करू करन केतानी ना केरोच केर वात, ये ऋणमाफी पर भी अब देखतेच रेणु आप। तो येर साथो साथ वजी काई छ करन कतो अब ये पॉलिटिकल परंगा देखो तो आपणे तेलंगाणार माई मात्रम BJP, BRS, Congress ये तीन तग्गा फोर केर वात। तो BRS ती थोड़से मनक्या MLA का जीत मेले ते, तो ये जीत मेले जकोण MLA अब कांग्रेस प्रभुत्वम छ जे सारू, कांग्रेस गवर्नमेंट छ जे सारू, अब ये BRS ती जीते जकोण भी उंदेर काम वेणु करन केतानी का, नहीं तो उंदेर पिसा कमा मेले जकोण पिसा बचाणु करन का, ED Reds न वेणु करन का, काई को पता नहीं कि हनु ई करतानी ना से कांग्रेस मा भळजारे छ। कल दी दाड़ेर हेट मात्रम गुडे महिपाल रेड्डी, पटानचेरू MLA। तो पटानचेरू MLA मात्रम इकोन ED विचारणा किदे, ओर मसु पिसा ये वो से देखतानी ना कतराच आस्तिल पिसुल से, आस्ति विवराल से सेकरिंचरे छ केर वात। जरा वही भी एक गड़बड़ चाले छ। तो गुडे महिपाल रेड्डी घणे जागा जमी कब्जा कर लेतानी घणे मनक्या पब्लिकेन सता मेलो नुना करन केतानी केव करच। अब वो से काढरे छ केर वात। ओर साथो साथ मल्लारेड्डी बारे तमने सेन मालम वेणु। मल्लारेड्डी एती नांग ED विचारणा किदे ते, तो हनुच अब भी कति कति वोर बिल्डिंग या कब्जा करन बांध मेलो करन केतानी बिल्डिंग कुलायरो ये वो से चाले छ। तो मल्लारेड्डी भी कांग्रेस या भळे आळे तो पणी ना कांग्रेस वाळे आये देरे कोनी। भळे देरे कोनी करन केतानी केलेरे पणी। काई छ, काई नको देखतेच रेणु। अब वो कांग्रेस या भळच का, नहीं तो काई को। हनुच कालेन पोचाराम श्रीनिवास रेड्डी भी भळगो, भळगो जेर पछ अजी एक 20 मनक्या भी से रेडी छ कच, वो 20 मनक्या कुण छ, काई न उंदर नाम, उंदर पतो, काई मालम छेनी, देखतेच रेणु, वो 20 मनक्यार बारीर माई। तो अब ये 20 मनक्या हनु भळगे करन कतो आखिरी पर BRS या काई रच से खाली रच केर वात। अब सारी BRS वाळे से वोड़ी दूसरी दूसरी पार्टी कांग्रेस या का BJP हनु भळगे करन कतो आखिरी पर BRS खाली जाच, KCR अन KTR ये these रे जाच। बाप अन बेटा these रे जाच। अब ये दी भी काई उंदे भळ जाच का भळेनी का जकोण देखतेच रेणो। तो योर साथो साथ हरीश राव। अब हरीश राव भी रच का कोनी का जकोण गारंटी छेनी। वही भी BJP म जायेन तैयार हेरोच करन केतानी केरे। वो कनाई ती को BJP म जायेन का कुणसी पार्टी म जायेन करन केतानी ना केलेरे ते पणी ना अतरा दाड़ा वेट किदोच करन कतो गिरेटस। तो देखणो अब वो काई छ काई ना को, हाँ, अब नेक्स्ट BRS आवच करन केतानी तो भरोसो तो काई छ दिगारो कोनती। फ्यूचरेर माई अभी पड़गी जकोण पार्टी घण कतो घण हेट पड़गी, घणे मोत्तम लोत नाडा करके, हाँ, तो लोया मा पड़गे करन केतानी का देखला, वो लोया मा ती ढीलो ढीलो काई को पड़ते न रड़ते, पड़ते न रड़ते, अब बाहर निकलच का निकलेनी का जकोण ना गारंटी छेनी। फर्स्ट च TRS हेती जना समोर हेती, ये TRS एर नाम कना काई BRS करन केतानी चेंज करना को भारत राष्ट्र समिति जना डगरगी। तो KCR एर प्लानिंग काई हेती करन कतो, ये CM पदवीन जकोण ना वर बेटान अपगिस नाकन, मार बेटान म CM करना कुचु, म जकोण ना ऊपर सेंट्रल एम डगर जाऊचु करन केतानी ना, मज प्रधानमंत्री बन जाऊचु करन केतानी ना, ढेर केल दो, पण केल दे जो हुई कोनी, प्रधानमंत्री बनेन भी, ओन भी थोड़ी सी सीटें चाहे, थोड़ी सी जगह ओर भी MP जीतनो। तो हनुच महाराष्ट्र जान काई, ओड़े बिहार एम काई, ओड़े पंजाब एम काई, ओड़े कर्नाटक एम केवड़ी केवड़ी को फरफरान फरफरतानी ना आखिरी पर काई हेगी करन कतो उन्नत ब्याय उंचकुन्नत ब्याय करन केतानी केनी का जू। अब ओड़ भी जीतो कोनी, ओड़ भी जान किदो कोनी, अन अति भी तेलंगाणा मा एक भी MP सीटे जीत सके कोनी केर वात। तो कुछ परिस्थिति देखो, कोई भी मनक्या कतरा मा रेणु को, वतरा मा रेणु। भगवान कतरा मा ई करच को, वतरा पणी ना, ज्यादा आशा भी न करणु, आशा निराशा, यदि हनु जे जाचा, KCR N वेगी जूचा। तो एर साथ साथ पाणी दाड़े मा जरा जाग्रत का, बंडी स्किड हेन पड़ेरो, नूना से पाणी माई, हनुच पाणी भिंजातानी ताव तेज रिसी जरा हनु आव जाचा, बाइके पर जाओ जको हेलमेट घालेन जाओ, जरा समोर करंट पोलेन येऊन जरा नजीक पजू समोर ड्रेनेज वो से ओपन कर मेलच, और ड्रेनेज कनेन काई कत कत खाड़ चको ओतेन नहीं जाओ, जरा समोर वाट तमने मालूम। हनुच हैदराबाद मा भी घणी जागा रोडे घाल रेच, रोडे काई वो ब्रिज काई वो से बांध रेच जे सारू, ओतेन भी जरा काम चालरो छ, जे सारू जरा पब्लिक परेशानी माई छ, जरा जाग्रता। ये पाणी दाड़े मा आजी घणो हनुचा हैदराबाद सिटी माई घणो कतो घणो ट्रैफिक जाम जाची वर्षाळेर माई। तो ये ट्रैफिकेम भी नहीं भिजणु करन कतो रेनकोट ये वोसे यूज करो, रेनकोट घाले तानी बाइके पर जायेवाळे मनक्या जरा नहीं भिजो जो केर वात। हेलमेट रो करन कतो मातो भी भिजे नी, जरा ये वोसे नियम निबंधन पाटिंचणु। हनुच वजी काई छ, अब पंडगाल ये वोसे आरे छ जे सारू अब से वेन पंडगा कर लेणो, अन से आचो रेणो। तो अब एरोका पौर्णमी हेगी, नेक्स्ट राखी पौर्णमी, नेक्स्ट गुरु पौर्णमी, लाड़ती राखी पौर्णमी। असे पौर्णमील तो से आती छ, लाड़ती अब आरी जकोण पंचमी केर वात। अजी पंचमी, नागुला पंचमी, ये वोसे पंडगाल छ केर वात। तो अब काई करन कतो ये पंडगाल मंडगाल से समोर कर लेणो, से वेन आचो रेणो, सेन आचो रेणो, खेत खेतारी पेरली देतो भी खेत पंटा आचो पाजणो करन कतो म भी भगवानेन प्रार्थना करू छु। तो ये छ आजेरी न्यूज। दाड़ी मान न्यूज देखरे छो, देखतानी आवज एक बात केर भूलगो, कतो एक्सीडेंट घणी जारी, काल्यान भी एवढी कामारेड्डी जिल्ला, बिचकुंदा मंडल करे जुकल चौरस्ता छ। तो जुकल चौरस्ता कन कालेन उता एल्लम्मा, कोलास कोटार मा एल्लम्मा गुड़ी छ, एल्लम्मा कन जातानी ट्रैक्टर पर आरे ते जकोण ना, उता ट्रैक्टर बोलता पड़गी कस एक्सीडेंट हेगी। तो दीज मनक्या मरगे करन केतानी मालम, अजी घणे मनक्यान चोटे वोसे लागी छ केर वात। तो ट्रैक्टर पर काई, बाइके पर काई, ऑटो पर काई, लारी के, कार के, क्यों कुणसी भी व्हीकल पर जावो तो, डीसीएम पर वाया नातरान क्यों जावो तो, जरा संभाळन केर वात। तो ये छ आजेरी न्यूज। दाड़ी मान न्यूज देखरे छो, देखतानी सपोर्ट करे छो, हरेकेन धन्यवाद केतो हुयो म तमार जाधव सिन्हू नायक। जय सेवालाल।